मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आप फिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रभु श्री राम लला के मूर्ति सभे के सामने आए। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 19 गो बहादुर लेखन के 22 तारीख के राष्ट्रीय बाल पुरस्कार से करतन सम्मानित। राजद जदयू के बीच खटपट के बीच मंत्री अशोक चौधरी कहलन कि अमित शाह ये बात कभी न कहलन कि जदयू लेल दरवाजा बंद है। दिल्ली में एक साथे मिलन उपेंद्र मांझी आउ चिराग पासवान। लम्हर छुट्टी के बाद आज काम पर लौट सकत हन शिक्षा विभाग के सचिव के पाठक। भारत जोड़ो न्याय यात्रा माजुली लेल नाव से होल रवाना। नाव पर राहुल गांधी भी रहलन सवार। चंद्रयान 3 के लैंडर उपकरण स्थान मार्कर के रूप में काम शुरू कैलक है। दिसंबर तक भारत में बनल चिप बाजार में आ सका है। ईडी लालू के 29 तारीख के तब उप मुख्यमंत्री तेजस्वी के 30 तारीख के पटना दफ्तर में बुलौलक है। फ्रांस के राष्ट्रपति ई बच्छर 26 जनवरी पर रहतन मुख्य अतिथि। जापानी यान चंद्रमा पर पहुंचल। उत्तर कोरिया समुद्र में कैलक परमाणु हथियार के परीक्षण। बोध गया में बौद्ध महोत्सव के कैल गेल आगाज। गया जी में 8वीं तक स्कूल 24 जनवरी तक बंद कर देवल गेल। करमौनी में 13 लाख रुपया के लदल छाड़ ट्रक लेके भाग गलन चोर। बोध गया से विदा लेलन धर्मगुरु दलाई लामा। अब कुछ खेल के समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खेलो इंडिया गेम के तमिलनाडु में कैलन उद्घाटन। ऑस्ट्रेलियाई ओपन के अपन 100वां मैच जीतलन जोकोविच। न्यूजीलैंड चौथा T20 match Pakistan के हरा दिलक। अंडर 19 विश्व कप में भारत के मुकाबला आज बांग्लादेश से। ऑस्ट्रेलिया वेस्टइंडीज के पहल का टेस्ट 3 दिन में 10 विकेट से हरा दिलक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।